अरे, ये तो बसंती सोचे। अरे बसंती, कहाँ जात हस? अभी का हुलिया बना ले हस? तोला का हे रोगहा, नहीं तो मैं कइसनो रहंव, तोला का हवय? अरे एती बर कति जात हस? खेत डहान जात हंव मैं हा। हाय? कांटा बीने बर। अरे, ये मोबाइल धर के जात हस वो? अपन नंबर बता ना, हाँ, तैं मोर मजाक उड़ाबे त। मजाक नहीं उड़ावत हंव वो, मोबाइल धर के जात हस तैं। त तोला का हे, अपन मैं फोटो खींचे बर लेगत हंव मोबाइल ला, तोला का हे, तोर तीर नहीं हे, तइसे कोकरो तीर नहीं रही का रे मोबाइल हे? अरे ठीक हे भाई, अरे पूछ दे तो का होगे? कइसे नहीं होगे, बहुत कुछ होगे समझे। मोर रास्ता रोक दिया था, हाँ। धोखा दिलाई था, नहीं जा, मैं 5 मिनट बैठ जाता हूँ। काबर नाराज होगे बसंती? हैं? ए, ए, काबर नाराज होगे? हाँ? जात हस, हैं? कुकुर नहीं तो कोन मेर के बिलाई असन आर ला आके काट दिए, धोखा नहीं तो जात रहे तो मन नहीं आइसे। मटमटाक साड़ी पहने, चेक करे, जो करे, उसके जिथे तो तुम। मोला नहीं पहचाना तो चो, मैं ठन ठन तांव वो, मंटोरा के डउका तांव वो। आई, गलती होगे, त तो मोर भांटो लगा छन, बाप रे तो बाप रे। खुश रहा, खुश रहा, आनंद रहा। ओ, का हे ना, सियानी उम्र आगे, त सियानी आँखी हे ना, त नहीं समझ पाए हंव। अच्छा, त तैं मोर ले बड़े होगे सो? त? हाँ? अरे, मोला तो 35 साल होथे जुम्मा जुम्मा, त तैं तो मोर ले 2-4 साल के छोटे होबे वो। आई, भांटो, मोला तो पता नहीं रहिस कि मैं अभी जवान हंव कहिके। अच्छा, अरे, अभी तो तैं दू ठन डउका चलाए के लइक हस वो। तर दई, कइसे कइसे गोठियाथस, हमला लाज लग जाथे एकदम से मार। लाज लग जाथे? ले, मैं जात हंव, कांटा बीने ल जाना हे मोला खेत, मोर दाई ह चिल्लाहय। अरे, नहीं चिल्लावय वो, नहीं चिल्लावय, बइठ के गोठिया ले थोरकन। बइठ के गोठिया त फेर ओती के काम ला कोन करही? त मैं जात हंव, मोला लाज लगथे। लाज लगथे? हाँ। कइसे तोला लाज लगथे वो? कइसे लाज लगथे मोला, मैं नहीं जानंव। मोला सुबह कुन लाज लगथे, दोपहर कुन लाज लगथे, संझा कुन लाज लगथे, हाँ? सुतथंव त लाज लगथे, रात कुन हो जाथे त लाज लगथे, खाथंव त लाज लगथे, सब म लाज लगथे मोला। भाई गए, यहाँ तोला लाजेच लगत रहिथे वो? हाँ, लाजेच लगथे मोला। त सुन ना। अइसे काम करथन। का काम करथन? हैं? त डॉक्टर घर गे रहे वो? डॉक्टर मेर जाथंव त बइगा मेर जा कहिथे, अउ बइगा मेर जाथंव त डॉक्टर मेर जा कहिथे, तभो ले मोला लाजे लगथे। रोगहा बेर्रा मन के ना, उंकर मुर्दा चूरा तेन मन ह ना मोला आज तक ले होगे अच्छा से दवाई नहीं दिस। का करबे? ओ, तोला दवाई नहीं दिस वो? नहीं दिस। नहीं दिस? लाज लगथे मोला। चल, मोर संग तोर लाज के दवाई दूर हो जाही, मैं लाज तोर डॉक्टर में लेगत हंव, चल। नहीं जांव मैं डॉक्टर में, लाज लगथे मोला। मोर पहचान के डॉक्टर हे, चल मैं लेगत हंव तोला, उहाँ तक त नहीं गेस अभी तक ले। नहीं, मोला लाज लगथे। अरे चल ना, नहीं लगे लाज, नहीं लगे, चल मैं हूँ ना भाई। ठीक है? ले चल। हाँ, ले चला, आओ, आओ। साइकिल ले धरबे, हाँ, हाँ, नहीं तो मैं साइकिल ले धरबे। बैठार के लेगबे हाँ, तब। हाँ, बिल्कुल, बिल्कुल बैठार के लेगबे। चल तो। ठीक है, हाँ। लेकिन ना, मैं नहीं बैठंव, मोला लाज लगथे। लाज लगथे? हाँ, मोला लाज लगथे, लाज लगावत हे, साइकिल ले लाज लगवा दी। चल, मैं रेंगत जाहूँ त मोला लाज लगथे। हैं? मैं रेंगत जाहूँ, मोला लाज लगथे। चल, चल। चल यार, अतिक दिन होगे, बैद गुनिया तक करत हंव, डॉक्टरी काम तक करत हंव, ना बैद गुनिया फुकाने झराने वाले नहीं आथे। एको झन सर्दी खांसी, एती ओती लबेरिया फबेरिया, दुनिया भर बीमारी वाले तक नहीं आथे। साले दिमाग इसने खराब होगे। चल तो थोड़ा मार लेथंव। कोई आतेच नहीं, का करंव? अरे, अरे, आओ, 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 ठन ठन, आओ, आओ। डॉक्टर साहब, नमस्ते, नमस्ते। तोरे भरोसा तो मोरो रोटी पानी हे, चला। हाँ, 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 हाँ। बैठो, बैठो। हाँ, बैठो, बैठो। हाँ, बैठो। नहीं, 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 मोला लाज लगथे। वही तो बीमारी हे ओखर डॉक्टर साहब। हैं? क्या बोल रही लड़की? ओ, पूछो, पूछो, पूछो। बैठो तो सही, बैठो ना, बैठो। मोला लाज लगथे। बैठो, बैठो, बैठो। नाड़ी, नाड़ी, नाड़ी छीन दे। ए, मोला लाज लगथे। अरे, का लगथे तोला? मोला लाज लगथे। तोला लाज लगथे? हाँ। डउका से लाज लगथे? ना, सब झन से लाज लगथे। दाई ददा से लगथे? हाँ, बहिनी से लगथे। लवर से तक लगथे? लवर नहीं होथे। त काकर से लगथे? नारी बदला। नहीं, नारी दे ना, नारी दे तभे तो तोर एक ठन फरी फरी लाज लगथे। ले, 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 ले। अच्छा, मुट्ठा म का रखे हस? लाज लगथे? कहीं नहीं लाज लगथे। लाज के बीमारी हे, चिंता करे वाले कोई बात नहीं हे। कहाँ त लगे जाने माने टांग उठा के बैठ गए। और डॉक्टर दोनों काम करते हैं। सही, सही। झाड़ फूक भी करथों। अच्छा। डॉक्टरी इलाज भी करथों। ठीक, ठीक, ठीक। अइसे आज तक के हिंदुस्तान में कोई आदमी, हाँ, मोर से धोखा खा के नहीं गे हे। सही बात है डॉक्टर साहब। एकर लाज के जो बीमारी है ना, हाँ, हाँ। चिंता मत कर। हाँ। हमर कर अइसे अइसे दवा है, अइसे अइसे दवा है। यहाँ से इंग्लैंड के आथे। अच्छा, अच्छा। फ्रांस से आथे, हाँ। जापान से आथे। अब हो गे, अब मोर इलाज ला करबे कि तैं दुहा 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 करबे, जल्दी मोर इलाज ला कर। लाज लगथे, चिंता मत कर। सब समस्या के हल डॉक्टर के पास और बैद्यराज के पास। ये करथे डॉक्टर के काम, ये करथे बैद्यराज के काम। तभे तो लाए हो डॉक्टर साहब तोर मेरा। तभे लाए हो, तभे। तोरे भरोसे रोजी रोटी चलत। सही बात है। तभे लाए हो। ये सुनो ना, निपटहू ते कन साइड में। नहीं, नहीं, डॉक्टर साहब, नहीं, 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 नहीं। जल्दी करो। अरे हाँ, हाँ, ये नाड़ी। मोला लाज लगथे। नाड़ी दिखाओ, नाड़ी दिखाओ कन्या, नाड़ी दिखाओ। ऐसे। ए, लाज। लाज लगथे। अरे मैं ठीक कर दूँ, चिंता के, थोड़ा समझाओ, हाथ ला दिखा। नहीं, त का करबे मोर हाथ ला? नहीं त मोला लाज लगथे। अरे, अरे डॉक्टर के पास आई है तू, किसी के पास में, गधा घोड़े के पास में नहीं आई है। अरे मोला त डॉक्टर कम बइहा ज्यादा लगत हे, चिल्ला चिल्ला। देखो लड़की, ये सब चीज मत बोलो। कहाँ त लगे बैद्यराज, ये बैद्यराज, सुन ना, लड़की मत बोल, मोर नाम बसंती है, समझे हो? मोला लाज लगथे। तोर नाम बसंती है? हाँ। चिंता मत करो जी, सब चीज के इलाज फरी फरी कर दूँ। हाथ तो दिखाओ ना रे। लाज कब कब लगथे? मोला ना डॉक्टर साहब, उठथों त लाज लगथे। लागत होही। बिहन्ना कुन। हाँ। अउ दोपहर का लाज लगथे। दोपहर में भी लाज लगथे? हाँ, संझा कुन लाज लगथे। संझा बेरा भी लाज लगथे? खाए टाइम लाज लगथे। खाए के समय भी? सूत जथों त लाज लगथे। सो भी जथस ते लाज लगथे? पूरा रात भर लाज लगथे। रात भर लाज लगथे? हाँ, लाजे लगथे। 24 घंटा तोला? 24 घंटा। अउ कुछु नहीं लगे? लाज लगे। खाना पीना बराबर खात हो? हाँ, तीन चार बार खा लेथों दिन में। हाँ, शरीर तो झुके नहीं है, फिर तोला लाज लगथे। चिंता मत कर। डॉक्टर से अभी कोनो डॉक्टर बइगा नहीं है, बइगा घलो है, डॉक्टर पकड़ाए रहो। सुने नहीं, चिंता मत कर तैं ह, बिल्कुल तोर लाज के इलाज होबेच करे। तो जल्दी करवा, जल्दी करवा, मोला लाज लगथे। अलग अलग प्रकार के गोली दे लगही तोला। 2-3 घंटा तोर बेहोश के गोली दे लगही। काबर तोर मस्तिष्क के जो कीड़ा है ना, वो पूरा उही खुसर गे। वो ह चाबत हे तोला, वो चाबत हे। अच्छा, मस्तिष्क के कीड़ा लगथे ना, करिया करिया लगथे, तभी जैसे जैसे बिने हो ना, तो एक ठन करिया करिया। अरे, अरे, देखो भाई, मेरे बेड वेड, चादर वादर को देखो कन्या, ए लड़की, इधर हूँ, का उस जानवर से हम लोग बहुत डरते हैं। ए दे, ए दे। अरे, गंदा चीज। लगा, रुक ना, मार। अरे। का करबे डॉक्टर साहब? हाँ। ए, बताबे ना दवाई ओखर। बता दे। बता दूँ, हाँ, बता। ठीक, ठीक, बता दे, बता दे। जल्दी बता, नहीं तो वो खजुआ के निकाल। अरे, नहीं, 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 नहीं। नहीं, तब वो इधर एक किलो में जाके निकालना। चुपचाप रहो, चिल्लाओ मत, ज्यादा टाइम नहीं है मेरे पास, 5 मिनट और समय बचा हुआ है, क्योंकि मेरा क्लिनिक बंद करने वाला हूँ, क्योंकि अभी और 10 मिनट में ना वो झाड़ फूक वाला आ रहा है। डॉक्टर साहब, बोलो। ये बसंती के लाज लगे के बीमारी हा, हाँ। ये गोली दवाई में ठीक होवय, ते झाड़ फूक में ठीक होवय? चिंता करने वाली कोई बात नहीं। अच्छा। ये दोनों को मिश्र, मतलब मिश्रा? मिश्रण। अच्छा, अच्छा, मिश्रण। मिश्रण। हाँ, हाँ, हाँ। ये करता है अच्छा, अच्छा। वैद्य गुनिया का काम, हाँ, हाँ, हाँ। ये करता है सुई इंजेक्शन। अच्छा, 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 अच्छा। दोनों को जब हाँ। समेट के, हाँ, हाँ। लपेट के, अच्छा। जब दूंगा ना, वाह। तीन टाइम खाना पड़ेगा इसको। ठीक, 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 डॉक्टर साहब, ठीक, ठीक, हाँ। सुबह लेंगे, हाँ, हाँ। तात पानी में, हाँ, हाँ। दोपहर को लेंगे गर्म पानी में, हाँ। और शाम को लेंगे कुनकुना पानी। कुनकुना पानी। तात गरम कुनकुना। अच्छा, तात गरम कुनकुना अलग अलग होथे डॉक्टर साहब? अरे, समझते क्यों नहीं हो? अच्छा, डॉक्टर से इस टाइप में बात मत किया करो। चलो, ठीक, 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 डॉक्टर साहब, उसी को समझा दो थोड़ा सा और, वो जिस हिसाब में वो दवाई गोली वही खाएगी ना। मेरा माथा पच्ची कर दिया, थोड़ा सा मैं पानी पी लेता हूँ। पानी? ए बसंती, हाँ? थोड़ा एक आध घूंट गला सूख गया होगा, ले लो ना, ज्यादा नहीं। अरे, ले लो ना, मैं ढकेल देता हूँ ना, ले लो ना थोड़ा। नहीं, मोला लाज लगथे। ए, आप लोग हैं क्या? नहीं, नहीं डॉक्टर साहब, नहीं, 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 अब ये, इसमें ग्लूकोज है, ग्लूकोज है, मतलब फुर्ती ला देता है शरीर को। देखा तो डॉक्टर साहब। ले लो, लेना है, ले लो, ले मार लो। नहीं, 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 नहीं। सिरप है ना, इसकी बदबू हल्का सी। नहीं, नहीं, बदबू, चलो, कोई बात मैं नहीं ले सकता डॉक्टर साहब। मैं ले रहा हूँ, इसलिए तंदुरुस्त हो। नहीं, नहीं, ठीक है सर, मैं एकदम ठीक हूँ दादा। चिंता मत करो। ठीक है सर। समझा दीजिए सर। देखो गुड़िया, ये गुड़िया नहीं बसंती, इलाज है, कोई बहुत बड़े कोई बीमारी नहीं है, समझ गए ना? इलाज है ना, कोई बीमारी वगैरह नहीं है, समझ गए? ये बीमारी बहुत बढ़िया चीज है। मान, सम्मान, आदर, छोटे, बड़े, एक दूसरा पहचानो, ये बहुत अच्छा चीज है। तुम चिंता करे वाले कोई बात नहीं, कोई बीमारी थोड़ी पागल। मैं कुछ दवाई हल्का से दे देता हूँ, ठीक, ठीक, ठीक। ताकि वो 2-4 दिन में ठीक सर। बिल्कुल कट जाए। हाँ। समझ गेस ना? लाज कोई बीमारी नहीं है। मान, सम्मान, मर्यादा, छोटे बड़े ल देखना, समझना, हाँ। बाल बच्चा, लोग लइका, जो भी पारिवारिक, हाँ, ये सिरप है, सिरप है, मैं मिला के दे देता हूँ, बिल्कुल 2-4 दिन में। ठीक, ठीक। सुन तो, हाँ। फीस ला कोन दिही? ले, ले। फीस देबो ना डॉक्टर साहब, देबो, देबो। देबो ना? हाँ, हाँ, देबो। काबर कि तहूँ मांग लेथस ना 1.5 पौवा के। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, मैं देवा हूँ, देखो भाई, मैं देता हूँ। ठीक है। ये लो। सोए के पहले, उठने के बाद एक एक चम्मच। अउ बरस कर सकथो त मैं उठे के बाद? बरस, राखड़ घस लेना ना, राखड़। राखड़ डॉक्टर साहब? राखड़ घस लेना। अच्छा, अच्छा, अच्छा। उसमें क्या, इसमें ना, डॉक्टर साहब, हाँ? थोकन धीरे बोले कर ना, मोला लाज लगथे। बस, अच्छा, धीरे बोलो। हाँ। धीरे, ये सिरप है, इनको सुबह शाम चम्मच, 3-3 चम्मच लेना। ठीक है, ये सिरप भी रखो। अउ साग खोय के करछुल म पी लेंव का, हमर घर ना चम्मच नहीं है। अरे पगली, वैसे करे के जरूरत नहीं है, हंडी रख लेना, डाल देना और दलघोटनी में फेंट लेना और पी लेना। अब ये है ना, इसको जरूरी लेना। छीदा ही कर दही, वो बस साथी का तर्कन एकदम से छीदा ही वाला नहीं लेगा। नहीं लेगे तो फिर लाज की बीमारी नहीं कटेगा। डॉक्टर साहब का देते हैं काम ला करना, इसको पकड़ लो नहीं, इसको मुफ्त हम दे रहे हैं, उसका पैसा वैसा नहीं लूंगा। लेकिन इसको ना, ये फ्रीजर है ना तुम्हारे घर, ये फ्रीजर में रखने का चीज है, ठीक है? ना, तो हमारे घर ना फ्रीजर में करसी है, करसी में डाल। हाँ, करसी में भी डाल देना। ये गोली है, ये गोली खाबे ना, तो जल्दी गोलू भी रेडी हो जाही। ठीक है? सुन ना, तो सरसों के तेल तको दे देना, हमारे घर के खतम हो गए है। तुम्हारे घर के खतम हो गए, तो वो कब के डेट हो गए भाई? तो सेंदूर कैसे बड़े खतम, काक दिन के हो गए, तो सेंदूर ला नहीं लगाना चाहिए ना, है ना? अरे, ओला नहीं कहाथे जी। हाथ गोड़ में लगाए के तेल है ना, खतम हो गए। अरे, ऐसे बोलो ना तो। उसने कहाथे, उसने कहाथे। हमारे घर के खतम हो गए बोलते, नहीं, नहीं, तेल खतम हो गए कहाथे। त मिलात का जो दे, कहीं और दवाई डाले ना। दवाई डला है। एला ना, ऐसे हिला के ना, चुपरना पूरा सर से नीचे तक। ठीक है? हो गए। एकर होइस, टोटल बिल बतला देत हूँ। हाँ, बता दे, बता दे, बता दे। एकर होइस, एकर बिल है। हाँ, हाँ। 376। 376? हाँ, टोटल। टोटल? हाँ। ओ, तोर फोन में ना फोन पे कर देता हूँ, है ना? हाँ, फोन हाँ, फोन पे कर देता हूँ, फोन पे कर देता हूँ। हाँ, ठीक है। सुन ना, लेकिन ना, एक ठन बात अउ हवय। बोलो। मैं ना पैसा नहीं दे पाऊँ, मोला लाज लगथे। ले ना, वो दे दे। मैं देता हूँ, बस, चिंता मत कर, वो मैं दे देता हूँ, काबर के ना सारी के मैं है ना भाई। अब कोई नहीं छूटही नहीं, लाज है। अब तो देख डलेस, एकर जरूरत नहीं है, अकेला तिही आ जा। हाँ, ठीक है, ठीक है। मोर तो नंबर ले जाना था, हाँ, फोन पे। हाँ, हाँ, ले, ठीक है, मैं ले, फोन पे कर देता हूँ। हाँ, चल, ठीक है, चल, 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 ले, मैं जाऊँ। चल बसंती, चल वो, चल। सुन ना, एला हमर घर भेजवा देबे का, तैं गाड़ी वाड़ी में? नहीं, मोर कर गाड़ी वाड़ी नहीं है। वो चल, ले, घर, चल, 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 धर लो, ओती वाले था, फिर धर ले। आई जाबे ना, ठीक नहीं लगी, तो लाज लगे, धरी ना, तो आई जाबे, आए? ठीक है। ले। चल बसंती, आओ। सुन ना सर, डॉक्टर। हाँ। ऐसे कहत रहे, मैं ना अकेला नहीं आऊँ, मोला ना लाज लगथे। मैं हूँ ना।